सिलीगुड़ी नगर निगम की पहल पर सिलीगुड़ी के बाघा जतीन पार्क के सामने राखी बंधन उत्सव मनाया गया। सोमवार को इस कार्यक्रम में सिलीगुड़ी के मेयर गौतम देव, डिप्टी मेयर रंजन सरकार, मेयर परिषद दुलाल दत्ता व अन्य उपस्थित थे। पश्चिम बंगाल सरकार के युवा कल्याण एवं खेल विभाग की पहल पर सोमवार को राज्य भर में यह दिवस मनाया गया। राखी बंधन अनुष्ठान सारा देशे पालन होच्छे, बांगलाय पालन होच्छे। आमरा पुर निगम थेके बांगलार ऐक्य सम्प्रीति सौहार्द एटाके बजाय राखार जन्य आमरा এই রাখি বন্ধন বঙ্গভঙ্গের বিরুদ্ধে রবীন্দ্রনাথ রাখি বন্ধনের ডাক দিয়েছে। সেই দিনটাকে স্মরণ করে মূলত বাংলায় এই রাখি বন্ধন সৌহার্দ্যের মৈত্রীর রাখি বন্ধন সেটা আমরা প্রত্যেক বছর করি। এই বছরও এখানে অনুষ্ঠানের মধ্যে দিয়ে একটা ছিমছাম ভাবগম্ভীর অনুষ্ঠানের মধ্যে দিয়ে আমরা রাখি বন্ধন করছি।